कौन का है, वो सब कोई जानत है। तो मोला ये लगथे कि सब चीज ला छोड़ना चाहिए। और ये समझना है, मैं ज्यादा तो नहीं जानों, लेकिन मोला ये लगथे कि हर आदमी के भावना के स्तर अलग-अलग होथे। तो मोला ये लगथे कि वो बहुत भावुक होही या कोई ऐसी बात होही जो ओला अंदर तक दिल से लग गए होही, तो ओला ये लगत होही कि मैं इंडस्ट्री ला छोड़ दूं। लेकिन मोला ये लगथे कि कलाकार ला ये भी समझना चाहिए कि कलाकार के संग बहुत सारा आदमी मन जुड़े रहिथे, कला प्रेमी मन जुड़े रहिथे, तो बहुत ज्यादा भावुक होके निर्णय नहीं लेना चाहिए। समय आही। अउ अमलेश भाई मोर छोटे भाई समान है, मोला ये लगथे कि ओला इंडस्ट्री में आगे काम करना चाहिए। छोटे मोटे चीज ठीक है, ओला बहुत हर्ट होए होही, ओला बहुत ज्यादा तकलीफ होए होही, कोई ऐसी बात होही जेन ला वो कह नहीं सकत या कहे भी है तो मोला अतका नहीं मालूम। लेकिन मोर ये सोचना है कि जो बोलत है ओकर से अच्छा ना, वो ये इंडस्ट्री से बाहर जाए से अच्छा मोला ये लगथे कि ओला अपन जो ओकर व्यक्तित्व है, जो आज तक वो दिखाए है, ओला अउ बड़े कर लेना चाहिए। तो जो भी आदमी कुछ बोलत है, वो अपन आप छोटे हो जाही। तो मोरो ये सोचना है कि काकरो बोले ले कोई बड़ा अउ छोटे भी नहीं होय ना, जो काम करत है वही ह बड़ा दिखथे, और जो काम नहीं करत है वो अपन आप पता चल जाथे कि काम नहीं करत है। तो अमलेश नागेश जैसे कलाकार के हम छत्तीसगढ़ वाला मन ला बहुत जरूरत भी है, और ओला कंटिन्यू काम करना चाहिए। मोला लगथे कि ओला काम करना चाहिए, और मोर शुभकामना है कि वह वापस से आए और फिल्म इंडस्ट्री में काम करे। देखो, मोर ये कहना है कि एक अच्छा कलाकार अगर इंडस्ट्री में नहीं रही, त छॉलीवुड इंडस्ट्री ला भी नुकसान है, और यहाँ के जतका कला प्रेमी मन है, ओ मन ला भी नुकसान है। काबर कि एक अच्छा कलाकार सब ला बांध के रखथे, और हमर कला, संस्कृति और सभ्यता ला वो मुखर होके प्रदर्शित करथे। तो मोला ये लगथे कि वाकई में एक बहुत बड़ा ये समझा जाए कि हमन ला अप्रत्यक्ष रूप से नुकसान है ओकर नहीं काम करे से, तो ओला काम करना चाहिए। बाकी सब चीज धीरे धीरे समय आए में मोला लगथे कि कोई भी तकलीफ है, जख्म है या घाव है, तो भर जाही। और जोन आदमी भी जैसे भी हर्ट होथे, ओला ये सोचना चाहिए कि वो बहुत तुरंत से कोई निर्णय ना ले, थोड़ा सा सोच समझ के और आराम से निर्णय ले। काबर के काम तो काम है ना। अब कई प्रकार के काम हमन भी करथन, हमारे बारे में भी बहुत सारा बात होथे, लेकिन हमन ला ये लगथे कि नहीं यार, अपन जवाब हम काम करके देन। जैसे अतका साल हो गए इंडस्ट्री में काम करत, तो हमला ये लगथे कि नहीं, कुछ भी काम ला कोनो के बोले से हमला फर्क नहीं पड़ना चाहिए। यही कलाकार है, कतका हूटिंग होथे, वो कलाकार मन काम करथे, ये समझ लो हूटिंग है, ठीक है, और बोले से कुछ चीज चिपक तो नहीं जाए ना, और कोई गलत साबित नहीं हो जाए। कौन का है वो सब कोई जानत है। तो मोला ये लगथे कि सब चीज ला छोड़ना चाहिए, अपन काम में फोकस करे, छॉलीवुड इंडस्ट्री पर काम करे और अपन कलाकारी ला जिंदा रखे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।